अकोरी, भूले अक्षर सुधारिहौं, लइका आवन तो। चलो संगवारी हो, जब से मैं आए हवों, तब से सुंदर भगवान के गुणगान करत हवों। और मोर भाई मोर पाछू पाछू आत रिहिसे, ना जाने वो कहाँ चल दिस, एकर कोई पता नहीं है। अरे ए अक्तू, अरे वाह, वाह रे, वाह रे अक्तू, मैं तोला ये देखथों रे बाबू, हाँ? ते इहाँ सुते ले हस, मन मारे जपर जपर उंघात हस। अरे ए अक्तू, अरे ए अक्तू। आई मौसी अस का या? वाह रे मौसी अस का। तोर आँखी कान दिखथे रे? हाँ? तोर मौसी के मौसा खड़े हे तेला? मैं यहाँ ते करिया करिया दिखत, मौसी हरे कहा तो। अच्छा। तोर आँखी दिखथे रे मौसी वाले? या, ये मौसा हरस का गा? अरे मौसा वाले, हैं? बड़े ढंग से पहचान। या। भैया हरे। अच्छा। आगी लगे कीरा परे आँखी क्या? कैसे हो गइस रे रोगहा आँखी? ए अक्तूराम, मैं तोला ये पूछथों भाई, हम अभी कतिक बड़े समाज गंगा में आहन भैया, ये दाई। जहाँ हमला डुबकी लगाना है भैया। ये भैया। अक्तूराम, हम गरीब आदमी हन भैया, हमन कहाँ काशी मथुरा हरिद्वार जा सकथन? या। तेकर ले मैं सोचत रहे हूँ, यही गंगा में चोला ला तार लेतेन अइसे कहत रहे हूँ। ये दे। लेकिन अक्तूराम, ये गंगा में देखथस गा, हाँ, हाँ। कोन कोन है जानथस? कोन कोन हरे? अरे तैं नहीं जानस गा। हाँ, हाँ। अक्तूराम, हैं? ये गंगा में, हाँ, साक्षात भोलेनाथ आके बैठे हे भैया। भगवान शंकर। भगवान शंकर आके बैठे हे, पाँव ला पड़ने मोर भाई। जय हो शंकर भगवान। घोलन घोलन के पाँव परत हों शंकर भगवान। पर एक चीज के कमी लगत हे, ओ आघू म लंबा माड़े रथे ते कहाँ हे? अरे, मैं तोला ये पूछूं, वो ऐसे कौन सा चीज है रे? नहीं जाना? मैं नहीं जानों भैया। चिलम ला कथों, चिलम। अच्छा, सही बात है भाई, वो गांजा के पिए है, लेकिन एक बात अउ हे गा, हैं? ये गंगा में ये चार समाज अउ बैठे हवे, एला जानथस गा? ये कोन कोन विराजमान हे गा? कोन हे गा? साक्षात पार्वती है मोर ये भाई। दाई, जय हो दाई हो, जय हो माता, जय हो पार्वती। पर पार्वती मन घलो सलवार पहिनथे वो। अरे सलवार सूट कथस रे। अरे गंगा में कई प्रकार के आदमी मन आथे मोर भाई, कई प्रकार के देवी देवता मन अपन भेष बदल के आ जाथे गा। अउ जानथस रे? हैं? ये गंगा में कोन कोन आए हे? गणेश भगवान अउ कार्तिक भगवान घलो आए हे। जय हो गणेश, बढ़िया बैठे हो। पाँव परत हों गणेश भगवान। मुसवा कहाँ हे? अरे ये मुसवा वाले, मैं तोला ये पूछथों, जब भी बोलबे उटपुटान बोलथस। अरे मुसवा मन चल गे। या। ए आघुच में बैठे हे कहा? हाँ, ए अक्तूराम, बात अइसन हे भाई, हाँ, हाँ। मोर से जइसन भी बनिस, हाँ, भगवान के गुणगान ला करे हों। ये चार गंगा मन तोर मुँह ला जोहत हे रे पगला। मोर मुँह ला? तोर मुँह ला जोहत हे, अउ काबर जोहत हे? हाँ। ये अक्तूराम आहे, सुंदर अकन के रामायण के बात या भगवान के बात बता देतिस, तो हमर आत्मा तुरंत तार हो जातिस। ये रे, भाई। त रामायण के बात सुनबो रामायण के बात सुनबो कहत हे मोर भाई। सुन ले। हाँ, हाँ। अजी ते करे अइसन, अजी ते करे अइसन, तोर दाई करिस वइसन। अब बता रे बाबू, मैं हा करों कइसन? कइसन, कइसन? वाह रे, वाह रे। गोस्वामी तुलसीदास बड़े बड़े रामायण के ज्ञाता हे। अब मैं तोला ये पूछथों, ये चीज तो मोला बतात हस, मैं तोला का कहे हूँ? रामायण के बात, भगवान के बात बता कहे हूँ। ये कते कांठ में लिखा है रे? ये तो रामायण के बात है। अरे, ये रामायण के बात है। शॉर्टकट में बता दे। अरे, शॉर्टकट में का बता सकथस? लक्ष्मण ला शक्ति लगिस। शक्ति लगिस, वाह भाई। हनुमान जी सजवन बूटी बर हाँ, हाँ। चल दिस। कहाँ चल दिस गा? पहाड़ के ऊपर। अच्छा। सजवन बूटी नहीं पहचान सकिस। हाँ, हाँ। हनुमान जी पहाड़ ला धर के आत रहे। वाह रे भाई। एतन भरत भाई ह। हाँ, हाँ। खोजे बर जात रहे राम लक्ष्मण ला। अच्छा, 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 अच्छा। भरत कथे, हाँ। मोर भाई ला मारे बर जात हे। अच्छा। राम लक्ष्मण ला। हाँ, हाँ। हनुमान जी आकाश मार्ग में पहाड़ ला धर के जात रहे। पहाड़ ला धर के जात रहे। तब का होथे मोर भाई? रहे ते हाँ, हाँ। निकालिस बाण ला। कहाँ से रे? हैं? बाँच गे त बाँच गे, नहीं त मुड़ उठा के पटक दे रहते। मैं एकरे पेट ह गोदा गे, का कहत रहे हो? मैं तोला ये पूछथों। भैया। हाँ, हाँ भाई। भरत जी रिहिस। हाँ, हाँ। मारिस हनुमान ला बाण। ओहो। मतलब भरत जी हनुमान ला बाण में मार के गिरा दिस। मार के गिरा दिस। अच्छा, अच्छा। हनुमान जी पहाड़ ला धर रहे मूर्छित होके। नीचे में गिर गे का? तब का होइस मोर भाई? उही समय में हनुमान जी कहे। का कहे? अजी ते करे अइसन। अच्छा। कोन ला कथे? भरत ला कहिथे, हाँ। हनुमान जी कहे, हाँ, हाँ। ते करे अइसन। वाह भैया, वाह। मैं कहाँ जात हों सजवन बूटी लेके, जानथस? मैं लक्ष्मण मूर्छित हे, उहाँ जात हों। अच्छा। अजी ते करे अइसन। हाँ, हाँ। ते मोला मार के गिरा देस। गिरा देस। हाँ, हाँ। अभी उहाँ लक्ष्मण जी तड़फत हे। हाँ, हाँ। ते करे अइसन। हाँ। तोर दाई करिस वइसन। वही देख ले भाई, इतना बात समझ में नहीं आथे मोला। ओहा, ओकर दाई कोन हे? अरे माता कैकई हरे गा। ये दे कैकई। हाँ, हाँ। कैकई के कारण 14 साल के बनवास हो गे। अच्छा। कोन ला? हाँ, हाँ। राम ला। राम ला। ते करे अइसन, तोर दाई करिस वइसन। वइसन, वाह भैया। हाँ, हाँ। अब बता। हाँ, हाँ। मैं करों कइसन? सही बात हे भैया। हनुमान जी कहाथे। मैं कइसे करों? कइसे करों अइसे कहिके? अच्छा, वाह भाई, वाह रे। मूर्छित हे। हाँ, हाँ, हाँ। सही बात हे गा। अक्तूराम, मैं तोला ये समझत रहेंव रे भाई, मैं बिल्कुल तोला लेड़गा समझत रहेंव रे, लेकिन तैं भगवान के सुंदर रामायण के चर्चा ला करे, मोर चोला गदगद हो गे अक्तूराम। अरे करमतरा वाला मन ला पूछ ले। अच्छा। अक्तू के प्रवचन चलथे कथे ना। हाँ, हाँ। गांव भर कथरी चद्दर ओढ़ के आथे। आथे, आथे भाई, आथे गा। अउ चालू करथों नहीं। हाँ गा। सूट ले उठ के रेंगे। वाह रे, सूट ले उठ के भैया। ए अक्तूराम, वास्तविक हे भाई, तैं बहुत बड़े रामायण के ज्ञाता हरस, लेकिन एक बात हे अक्तूराम, ये धरती में हमन जनम लेहन भैया, 84 लाख योनि ला भटक भटक के ये मानुष तन के अवतार लेहन भैया। हाँ भैया। अक्तूराम, ये शरीर एक माटी के बरोबर हवे अक्तूराम, ये शरीर माटी हे गा। हाँ। चल भाई, दोनों भाई मिलके ये माटी के गुणगान गा लेबो। हाँ भैया। चल भैया, ये गान ला कर लेथन। माटी ए रे, माटी हे गा। ये हो भैया। माटी ए रे, माटी ए। सही बात हे अक्तूराम, ये माटी। भैया। ये माटी हे भैया। हाँ भैया। एला कहिथे रे कंचन काया। एला कहिथे रे कंचन काया, जुच्छा माटी ना। कहिथे रे कंचन काया, एला कहिथे रे कंचन काया रे जुच्छा। कोन जानी अधरतिया भतारी, कोन जानी अधरतिया भतारी, कोन जानी ये पाती जुच्छा माटी। सही बात हे भैया। हाँ भैया। एकर कोई ठिकाना नहीं हे भैया। जब तक ये पिंजरा रूपी मैना बोलथे, तब तक मोर दाई, मोर ददा, मोर भाई, मोर भतीजा भैया, ये माया में लपटान, इही ला कथे संगवारी। हाँ भैया। एला कहिथे कंचन काया जुच्छा माटी हे ना। एला कहिथे कंचन काया जुच्छा माटी हे ना। एला कहिथे कंचन काया जुच्छा माटी हे ना। कब जाई अधरथ भगाई, कब जाई पहाड़ी जुच्छा माटी। कहिथे कंचन काया जुच्छा माटी। एला कहिथे कंचन काया जुच्छा माटी। एला कहिथे कंचन काया जुच्छा माटी। हाँ भैया। अरे रावण कहे मोर सोने के लंका, अजर अमर रहि जाही ना। कहे मोर सोने के लंका, अजर अमर पीर डंका। कहे मोर सोने के लंका, अजर अमर रहि जाही ना। रावण कहे मोर सोने के लंका, अजर अमर पीर डंका। हवा पानी मोर बूता करइया, 33 कोटि खल देवता। हवा पानी मोर बूता करइया, 33 कोटि देवता। नाती नाती। ये दे। भैया। हाँ भैया। ये दुनिया में कोई आदमी नहीं बच सकिस भैया। हाँ। त तैं अउ मैं का होथन भैया? हाँ। अतुराम, एकरे सेती मैं कहत हों भाई। का? ये चोला ला तारे के खातिर एला कहिथे रे कंचन काया। काया। सही बात हे भैया। हाँ भैया। एला कंचन काया भैया। एला कहिथे कंचन काया। काया। जुच्छा माटी हे। एला कहिथे कंचन काया। जुच्छा माटी। ये दे भैया, सुंदर, ये माटी के बखान कर देन भाई, ये घर सूना लागत हे। तैं हर जल्दी ये घर के महतारी ला बुला के ले आ। ये दे आगे। आगे हे। चल ठीक हे भैया। आई हो। जय हो। शिव जी में पानी लारू। रुकोई ले, रुकोई ले। कोई आते हूँ गा भैया। जय हो। कहाँ हे गा? वो दे। आवत हे। कथे रे बेईमान। ये तरफ तो दिखबे नहीं करे। लारू तोई आहूँ ना। लारू तोई आते हो दाई। शिव जी में पानी लारू कोई आते हैं। शिव जी में पानी लारू कोई आते गा भैया। शिव जी में पानी लारू कोई आते। शिव जी में पानी लारू कोई आते हैं। शिव जी में पानी लारू कोई आते हैं। शिव जी में पानी लारू कोई आते हैं। जय हो। शिव जी में पानी लारू कोई आते हैं। आई, आई, आई। आहा, ओ। आई, ये का हरे गा? अरे, करमतरा में पहली बार आए हो। हव गा। जरा पब्लिक के सामने बेंदरिया, तुम नाच के बताओ। आई। यार चल वो मंटोरा के बड़े दही, यार धीरे धीरे। आई बड़ सुघर नाचत हे बहिनी हो, बड़ सुघर नाचत हे। आई ये बेंदरी ला तो देखे। गा। अरे, ए बड़ सुघर नाचत हे भैया। ए बस्ती में पहले बार आए हो, तो जरा लंका कूद के बताओ। चलो कूदो। ये दाई। पीछे कूदो, पीछे। अरे देवार भैया। काय हो? अरे आ तो, आ तो गा। काय हो, काय? अरे एला काला खावत हस गा? आई, ये काबर हाँसथे गा? ये हा, ते हा ततिक बेंदरा ए, बेंदरा ए कथस। हो, मैं बेंदरा च कहाथों गा देवार भैया। ये बेंदरा थोरे। आई काय गा? ये तो बेंदरी हे। आई, आगी लगे चेंदरा परे दई, बेंदरी कथे वो, अस नाचत हे। का खवाथस गा? एकर खवाना पियाना ल पूछे वो। हाँ भैया। मैं हा रात दिन घोटो पेज ला पीथों। हाँ गा। अउ ये बेंदरी बर मुठिया रोटी रांधथों। ए दाई, तब्बे घुस घुस ले मार मोटा हे गा। मुठिया रोटी के ताकत हे। हाँ, तभे मार पच ले कूदत हे गा। अउ वो? आई, सुनत हस गा? काय हो? सब बात तो ठीक हे भैया। हाँ, हाँ। बेंदरी मन के पूछी बड़ लंबा रथे, एकर तो कहीं नहीं दिखे गा। ये दाई, आगी लगे कीरा परे, चेंदरा परे मौसी। अउ मैं तेकर पूछी छेंकत हों। कहाँ चल दिस गा? आय? काला बताओं? आई, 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 काय देवार भैया? मोर रोवासी आ जाथे। मत रो भैया, मत रो गा। ये दाई, मत रो भैया। नी रोत हों। आई। काला बताओं? हव गा। एक दिन ए जाम रुख में बांधे रहे हों। हव गा। गरगट्टी रोगहा आइस, अउ ओकर पूछी ल काट के ले गे। ये दाई। मैं तोला ये पूछथों रे। आय? हाँ? ते मोला बेंदरी बना हस रे? या, एला तो मैं जापानीज बेंदरी कथों। वाह रे जापानी वाले, मैं तोला पूछूं, ए सियानिन, ते तरफ आ। आई, का होगे भैया, का बात हे भैया? मैं तोला ये पूछथों सियानिन। हव गा। वो लइका ह नी जानिस ते नी जानिस, तोर से मजाक करत हे। हव गा। ये बात ला तहूँ समझ सके हो? आई, मैं का जानों गा, तोर मुड़ी कान ढँकाय रिहिस भैया, ढँकाय रिहिस हे गा। अरे बेंदरी बेंदरा घलो पहचाने नी सको? हाँ, नहीं पहचाने भैया, ते पाय के देवार भैया ल पूछेंव गा। अच्छा, वो देवार नो हे, मोर छोटे भाई हे। हव गा। बस सियानिन, मैं तोला ये पूछथों, जब ये गली तरफ से आत रहेस, का चीज ला अइसे गुनगुनात आत रहेस? ये बात ला मोला बता भाई। हरे राम राम, सुनत हस भैया? हाँ। मैं तो शिव भोला के भक्तिन आवों गा, भक्तिन। भगवान भोलेनाथ के भक्तिन हरस महतारी। मैं शिव भोला के मंदिर जात हों भैया। अच्छा। पूजा करे बर गा। तैं पूजा करे बर जाथस? हाँ भैया। ये लइका जात हे दाई, एकर से कोई गलती होगिस होही, एकर से मैं माफी चाहत हों। तैं भगवान भोलेनाथ के पूजा ला कर ले भाई। शिव भोला के ते भक्ति करे बर जात हस? हाँ भैया। महूँ शिव भोला कर गे रहेंव, भोलेनाथ। हव गा। मोला अलवा जलवा बाई दे दे, त का फूल ला चढ़ाहूँ? मैं हा बेसरम रूख ला के फूल ला। वाह रे बेसरम फूल वाले। अरे भगवान में अच्छा फूल चढ़ाए जाथे, त बेसरम के फूल ला चढ़ाबे त का तोला मिलही रे? वाह, नी मिले का गा? चल दाई, चल तोर बात। सुनत हस भैया? हाँ। फूल पत्र से वो पसंद नहीं होय गा। हाँ, हाँ। फूल पत्र से एक लोटा जल। अच्छा, अउ अच्छा। सारी समस्या के हल। कथे गा। सही बात। मैं एक लोटा जल अरथोय बर जात हूँ भैया। हाँ, हाँ। आई बैतरी देवता। जय हो। सही बात हे दाई। पिपरी तरी आसन दाई। वाह, सही बात। शिवजी में पानी लारू तोई आहूँ ना। बैतरी देवता पिपरी तरी आसन दाई। शिवजी में पानी लारू तोई आहूँ ना। देवता पिपरी तरी आसन दाई। शिवजी में पानी लारू तोई आहूँ ना। असन दाई, जीव जिन पानी लारी कोई आशा। दर्शन देवता पिपारी दारी असन दाई, जीव जिन पानी लारी कोई आशा। अउ का होथे सियानिन? जरूर आसन लगे दाई। तरी देवता पिपारी तरी आसन दाई, जीव जिन पानी लारी कोई आशा। तरी देवता पिपारी तरी आसन दाई, जीव जिन पानी लारी कोई आशा। हेलो। पानी।